महाराज भैया जेकर सहयोगी किशोर भैया बड़े। किशोर भैया के देन हा कि दुगोला विजेंद्र बाबा से आज तो विसर्जन मन गाते रहे। वाह बाबा वाह और बते तारकेश्वर जी बाबूजान बसा भैया 1 लाख जी इतल बहुत बाबा गोले हूँ। अरे बाबा हमरा मौगी पर दौड़ के जाने दोसर आर ना मिलनतम तो मौगी पर दौड़ के जानतम आई बुझानतम बाबा के हम ना कहम तुम्हारे ना भैया श्रोता लोगन आपके समनवा हम बात बता दे चाहते हैं। इनके लइकवा हमके बहुत प्यार से मौसा जी कह दोगे मौसा जी अगर हमारे पापा आपके कुछ कह देते हुए तो आप हमारे पापा जी को ना कले। अरे विजेंद्र बाबा तो लइकवा का मुंह देख के बाबा अब मौसा कहलका के नाता से हम छोड़ देते न तो हमरे मौगी के तू गरियावत हो तो का हमरे मौगी तोहर भौजी लगी अब का तोहरे मौगी हमर सारी न लगी का तो तिलक के गाड़ी केंगा होला एक पहले आला वाला गीत सुनी हम एक नौरद भइल भी है का है शनिचरी हैं तो गीत के भावा ए तारकेश्वर बाबू ए मनोज बाबा ए किशोर बाबू आई देखा गीत लिखे वाला के हो ग्राम लोहरी जिला छपरा सरोज गिरी नया कवि के गीत आ गई एमे सहयोगी बड़े हमरा त्रिभुवन चौहान जी। त्रिभुवन चौहान जी के कहना बा कि छोट बटे बदनिया सुंदर बटे रहनिया छोट बटे बदनिया सुंदर बटे रहनिया हाथ में देखोई हो अपना आला ले ले दिया रोगी के देखतिया रोगी के देखतिया ए घड़ी नरस भइल बिया रोगी के देखतिया छोट बटे बदनिया सुंदर बिया रहनिया छोट बटे बदनिया सुंदर बटे रहनिया हाथ में देखो एक हो अब आला ले ले बिया रोगी के देखतिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी के देखतिया कबो धरे पहुँच कबो छाती पर लगावेली भइल बाटे कफरू इहो बतलावेली कबो धरे पहुँच कबो छाती पर लगावेली भइल बाटे कफरू इहो बतलावेली घर से बहरी जाई के सारा उम्र बिताई के घर से बहरी जाई के सारा उम्र बिताई के 12 बरस लई हो अब पढ़ाई पढ़ले बिया रोगी के देखतिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी के देखतिया अरे बाबा कहते हैं कि जो लोहरी गांव के मनोज गिरी की तरफ से पुरस्कार है तो बाबा 551 ले हुआ हाई देखा है 1051 रुपया मिल गई। लेकिन गीत के भाव का बा सब भोजपुरिया भाई लोग के नमस्कार बा ए अतवरिया सुनत रे ए शनिचरी का रहन दे कहतानी हेने तानी आला लगावा काहे छोट बड़ होला इहो बतलावा
कहतानी हेने तनी आला लगाओ काहे छोट बड़ होला इहो बतलाओ मानत नइखे कहानावा केतनो कहे चौहानावा मानत नइखे कहानावा केतनो कहे चौहानावा हेने आला लगावे के ई बाड़ा हरकतिया रोगी की दिखतिया रोगी की दिखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी की दिखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी की दिखतिया आई भैया आप अपना कथा पर कथा हो ये सब भैया जैसे विजेंद्र बाबा से वगैरह सुनी है कि रिमी झिबा हैं देव बरिसले अरे हमहू जानी ले ऐसा बात नहीं है लेकिन भैया आप लोग के समन में कहा हम चाहते हैं कि खाली हम बाबा के मेहरारू के काहे न करिए ले कि बाबा के लइको हमके बहुत प्यार से मौसा कहले कि मौसा जी अगर हमारे पापा जी कुछ कह देवे तो पापा जी के मौसा जी तू कुछ मत कहियो तो मने मिला जुला के समझो ना हमार मऊगी उंगर भावनी है तो उंगर मऊगी हमार सारी ने भई लेकिन वो गीत हमरे सुनते हाथी जब खाए बैठल तो है किरिम झिमी रिमी यह न बोले हैं बाबा यह न बोले हैं लेकिन हमार क्या कहूँगा कि अरे सावन मासे समधि का हे नया इले कटहर के बड़ा अधिकारी दी एक कटहर के को आरौरा थारी में परोसब खाली ना एगो कोवा खाली चश्मा लगल बनी तो ओने एक कटहर के को आरौरा थारी में परोसब मुंगरी ठूसब रौरा केसट के माध्यम से बाबू किशोर जी के सहयोग से समय में नहीं खे कि हमने उतना विधोत कराई और वह सब बुझत नहीं विधोत और द्वार पर वो लोग तो हमके गर्दा मचाई दे लेकिन अब ये तिलक चढ़ल अब मान ली कि बबुआ तारकेश्वर जी लड़की की यहाँ माड़ो छवाला अब माड़ो छोले के बाद एक नेक जौन बा बेटियों की होला बेटो क्या होला इहो ने जानो जरा कह मटी को एक दौरा चाना भेज दी आ ठकुराइन के मुड़ी पाल गा दी आ ठकुराइन घटवाइल बड़ी लेकिन माई बहन लोग गावल ना छोड़ेला कि कौना बने रहलू एक कोयलर कौना बने जात आ केकरा दुवरिया एक कोयलर उछल जात आइए भैया माटी कोड़े लो कहा दूभ पर आ मानर काहे ठाने ले चमार भाई कि ओकर ना हो मानर यानी सब इंसान के महतारी हो जब हमनी के पैदाइशी होला तो धरती पर गिरी तो मूर्छित हो जाइले धरती पर पैदा जब होले तो महतारी मूर्छित हो जाइली तो ढगरीन सब संभाली ली वह ढगरीन कहली कि हमरा के हई दे दो हऊ दे दो ढगरीन से महतारी कहली कि जे सुनो एबरा गरीबी बा हम दे दिन तो कहल कि आहा 12 वर्ष में बेटा भई अब ना देबू तो देबू कही तो कहल कि अरे ढगरीन अफसोस मत करो जब हमार बेटा जवान होई तो हम ओकर बियाह करब तो तू विश्वास करो हम वचन दे देनी पहले तहार बाजा हमरा दुआरी पे बाजी एकरा बाद अंग्रेजी चाहे अंग्रेजी बाज मानर पूजा गई माटी कोड़ लो दुभे पर काहे कि सब तवाई में खास जर जला लेकिन दुभिया ना जरला इहे ना दूब में बड़ा जाला होला ऐसे माटी कोड़ा जला दू पर कि दुल्हा हो कसमान सावर आहे दुल्हनिया हो के गोर चाहती के छोड़ के दोसर बियाह करता नान होई आय हाय ए मनोज बाबा ना होई जेंगा दूब में जाला एक में फंस रहला हे सांवर का दुल्हा के हे गोरकी दुल्हनिया के प्रेमो एक में फंस रही माटी कोड़ के लोटा दलो तो झूमर गाओ तो कहत लो कि यार अपना पिया कोको कोला सारा भी सैया एहो अपना पिया कोको कोला सारा भी सैया आई है सारा भी सैया आई हो गंजेड़ी सैया
पियला पर नासा बड़ा होला सारा भी सैया हिलत हेल मनोरंजन हो जा। जिया हारमोनियम मास्टर शिव जी जादू पियला पर नासा बड़ी होला सारा भी सैया। ए भैया तो नौको लगावेला लेकिन राम जी के बियाह में बुढ़ियों ले रहे दू जनी जैसे बाबा सुनिए चौकट तो बुढ़ियों में एक जनी रही हाहासो फुआ एक जनी रही फाकासो फुआ। हाहासो फुगली काहू राम जी का माटी कोड़ा गले झूमर न बुक्का तो हाहासो फुआ गावतरी मुंह में दादी के कहतरी पिया ले धुमबू ती बजे धुमबू अजती धुमबू थललुला में अज जाले धुमबू बलिया धुमबू जती धुमबे थललुला में अचाहे जिलेबी पटर छल पटर की बड़ी मजा रसगुल्ला में। हाँ सब गाल तो भाका सब कहली कि बाबा यही पर है कह कि हम गीत सीखल बनी ई का गीत गई हैं भाका सब गावतरी मुंह में दादी के कहतरी कि माजे अरे माजेम झूलनिया छे धक्का बलम कला काटा ले गई हैं हो। अरे माजेम झूलनिया छे धक्का बलम कला काटा ले गई हैं हो। ऐसे झूमर गाओ था लोग गावतरी कि जय कलाकाता भागीरथी में नहाई है जय कलाकाता भागीरथी में नहाई है आ खोजल से लागी ना पाता बलम कलाकाता ले गई है। माजन झूलनिया छे ढाका बलम कलाकाता ले गई है हो। ऐसे माटी उटी कोड़ाई अब विधि व्यवहार भइल ए बबुआ नहवाउन होला हरदी लगेला हरदी का होला हरदी काय के लगेला हरदी में दूगो गुड़ होला कि हरदी अगर टूटल होके तो ओकर दर्द हरली आ दूसरा बात के ऊपर से सुखर रहे भीतरे हरियर रहेला तब मान ली कि हरदी के चढ़ गई आ दुल्हादरी में अगर हरदी के गुड़ चल गई मान ली कि दुल्हा बड़े सामर दुल्हन बड़ी गोर चादर की छोड़ के कलीन तो ना जेंगा हरदी के भीतर हरियर रहेला गदगद रहेला वंगा दुल्हन गोरे बाड़ी दुल्हा सावरे बड़े की दुल्हन भीतर से देखे आय हाय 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 हमार सावरे दुल्हा बड़े तक का हमार पतिदेव शंकर भगवान होंगे। अब हरदी चढ़ता ए सखी हरदिया अरे हरदिया हो श्री राम जी के लाग ए हरदिया हो राजा राम जी के लागल। पाँच सोहागिन मिल लवली हरदिया पाँच सोहागिन मिली लवली हरदिया इहरे हरदिया सजी टानी दरदिया इहरे हरदिया सजी टानी दरदिया हरदिया अरे हरदिया हो राजा राम जी के लाग हरदिया हो चार दुल्हा के लाग। हरदी चढ़ल एक बाद बहुत सा नेक बा अब तक केसट के माध्यम उतना समय नहीं खे हरदी चढ़ल भगवान राम के एक बाद नहछुआ होला भाई इमली घोटावले तो काहे आम के पालो कटवाले काहे न केरा कटवाले काहे न अरमुद के कटवाले जानदर काहे आम फल में मीठ होला ऐसे आम के पोलो कटवा जला भाई बहन के कटवाले के बहन हई आम के पोलो तोरा मुंह में डालते आम ऐसा मीठ हो आ तोरा मुंह में पतई लगा देते बड़ा लबर सबर बोले ली अब लबर सबर मत बोली है काहे कि नया जुग के जमाना आइल बा नया जुग तो पतो है जहां लबर सबर बोला बे तो तोरा इज्जतिया का पाहे लगे सनीचर के आइए तोरवे के ऐसे भाई इमली घोटावेले आ कपड़ा देले एक लोटा पानी पियावेले कहले कि बहिन कौनो दुख सुख में रहे हमरा दुआरी पर ते आजबे ते एक लोटा पानी एक भाई बस्तर 5 रुपया चूड़ी पहने के तोरा कमी कहियो ए भैया सरा नेक भाई अब कभी के कहना बा कि सजल बरतिया रामचंद्र के हो गईले तैयारी
आ जाई बरतिया पहुंचल राजा जनक के दुआरी। आ राजा जनक के दरवाजा पर पहुंचल बा, माई बहलो मंगल गावता, आके विजेंद्र बाबा गाई कि केंगा माई बहलो मंगल गाव